आजकल कैसन दिन करता नु कि खाते पीते रे कपड़ा अभी का तो छोटा की डॉलर ली हो सेमियो लागता फोरिया इतना महंगा सेम भइल बा बाप रे बाप आजकल सब्जी में आग लागल बा ऐसा आजकल दिन करता इतना छोटी को खाते पीते 10 बज जाता घर के आदमी काम ओरियाते कब हमारे धान दवाई इतना हुआ के कहने की जी सुन तो नहीं कम से कम धानवा दवा के रुआ बाहर चल जाए तो उहो बाहर के काम बाटे 4 दिन घरे आ गई अपन मालिक दूसर काम करे वाला रख ले वतन जा छोटको हाँ दी कहाँ बैठू हो आवे हो बैठा हे दीदी जाई ना खरियाना में देख ली धनवा अरे हाँ हो ही के तो अब जानते हो खाना खाते खाते ना काम करे की इची को मन ना करला लागो तना कि तन के 2 घंटा तनी सूत लेती अब का करबू काम धंधा के दिन बा हैं वो धान के खेती देखो तू भगवान जबे मन तबे गिरे लागत वन आ पर जे तो सब धान खराब हो जी जा तनी खरियानिया में दवा ले जा देख लियो धनवा वनवा सब देख लियो कहाँ दोनों में से एक रहता जो तब ना हो मेहरारू की सब काम हो धान उन दवाई मेहरारू से काट दियो सन पीट दियो सन बोझा बांध दियो सन ठीक बा जा तू खा लो ठीक बहन जाती है हां जा बुचनी सब पढ़ के नहीं सन आइल हां नहीं नहीं लगी अरे जा हो कोनियो के बाप रे बाप जिंदगी में जब तक जिए के बानू तब तक काम करे के भाई जिंदगी में जानलो ना काम ओरिया वाला नहीं के तो ऐसे तारा के कोई ना खा पी के तनी देह बनैले रही हमेशा लागेला कि दाना थरलो हां दीदी जा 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 खा लो ठीक बजाती है हमहू तनी जा तनी धनवा देखले आवे दमले आवे ठीक हां दीदी दमत रही कृष्णा घ के तो हम सोची ना कि उ दली है नो तो हमनी के दवाई जा तू जा ठीक बजाती जा खा लो बाप रे बाप ई हो कहाँ जाने कहाँ से आ गिल बिया इतना गौ एगो गोतनी रहली सन खूब चना चना करली सन ई बोलम सब हाली त एक के हाली जवाब दिही हे भगवान सही हमनी के दोनों गोतनी के जोड़ी बनैल रह जाय तनी धनवा देखले आई आजी दीदी हाजी हेनी आई न कतना दूर गर्दा उड़ता जी का करी कमाए के बाद तो सब कुछ ना देखे के बा अभी रोड भइल ना अभी ना भइल बा भोरही से में लागल बनी रुआ जी एकदम ना भोरी से लागल ना अभी कितना देर लागी देखो तनी हमरो दवावे के हो जाए तो ठीक न रहे हाँ तो ठीक रहे तो अब दवा ऐसी नहीं बनी धीरे धीरे न होगी अरे का करो मर्द मानुष के कोई ना कि सब काम हमार नहीं के कइल आके दवा दी हम तो खुद कही कि हमरा से सब ना हो कि इनके करी तू तो भाग जावन तो हम का करी हम करे ये लगल अरे जानते बांधे उ लोग की मौगी बाड़ी सन चला के छोड़ के भागल जी तो अपने करिए सन रोक के करस चाहे हंस के करस चाहे जैसे करियन उली तो सोचत कि चाहे अब रोक करस कि गलगला के करस चाहे जैसे करस वो खुद ही करस हाँ ये दीदी अब का करो अब धरती पर रहे के बता काम तो करही के नु बा जगो बाल बच्चा जन्म देले ही तो उन्हीं खातिर तो कुछ तो सोची ले ना वो बड़ी लेकिन सोची ना बाल बच्चे के बारे में ना क्या कर कि हमनी के देह पर कष्ट बीत जाए लेकिन बाल बच्चे के दुख तकलीफ ना हो असगरे ये लागल ही का करू लेकिन ना सुनला लेकिन तो स्कूल भागे आ गाड़ी घोड़ा रहला तब ना जल्दी हो जाला ट्रैक्टर से जल्दी हो जाला आई बल सब धीरे न होई बदरी बुनी काइले हम तो गाड़ी के आसरा देखब हो ये दीदी बदरी बुनी से कोहानी 4 दिन पहले में कोसन झोक्सी लगा देले रहे हमार तो समझी ना कि एकदम जीवे डेरा गई थे सब करल धरल ई मत कि सरी जाओ हैं आदमी है ना आसरा लगाले साल भर के कमाई हमनी की है ना हो ना भाई अभी अभी सोच के रखी तो साल भर भात खाई साल भर भात खाई हमनी के रोटियो ना ढुकेला अब सोचे ना हम 2 रोटी खा ली 2 रोटी खाए अब जब तक एक थरिया भात ना खाए ना दीदी हमरा पच लाइल लगी कुछ खइल ही नहीं कि बाल बच्चा खातिर ही कहले तो काहे लगी कहले अच्छा ठीक बरा हो जे तो हमरे के कहम हमरो हये नु गलवा दमे के बा तो हमर हो जाई तो तू आन के दम लिहा ठीक है बार हो जी तो खबर तनी पेठा दे हम बार आई बिल सपरत नहीं के हमर नानकिया लड़किया से खबर भेज दे ठीक बा खबर भेज दे हम पानी नहीं पीनी हो भोरई से एजा बानी अरे तो लइकन सुना हती लल्ले हती के पीऊ ले आईती तो पियो लेती तो अरे आजकल के बाल बच्चा के कहे के नहीं के अपने जमाल का अपने माई बाबू के सिखाए लगत एकदम आ दीदी एगो बात कही भोरे से त रउआ लागले बनी मोह लागत लेकिन का करम जानते बनी नया नवर अभी कने आइल बिया आ हम बानी अकेला ही तनी हमरो धनवा दमा दे हम ठीक नो ज्यादा नहीं के होई नु गलवा बा अच्छा जवन बुझाई तवन हम दे दे हम अच्छा ठीक का मान ली कि हमार परी तो रउआ करवाई मेरा ऊपर तो हम ही नु करवाई हम गांव भर के ही कहल हां पे यार का हम तनी करवा दे हम लाग भीड़ के अब नया नया जो तब बुझियो ओकरे न खई इसके चरखर तनी एगो मेहरारू रोल से काम करे के नो अच्छा तो धीरे धीरे आके सीख ली हो
ठीक बता हम जाते नहीं ठीक ना जा। खबर लेकिन जरूर पे खवा दे हो हाँ, ना तो फिर भगवान जी कनु से टपक दिए न तो हमर सब कोई दिन पानी में मिल की लड़की हमर तो राड़े बस सुनी साहब ना जाई तो जेबे करी ना जाई तो हम अरे नहीं का आ जाए। कम आजकल के बाल बच्चा एकदम बहेंगवा होखत वसन हाँ। पता नहीं दीदी कहाँ रह गई पनिया भर लेती है पनिया भर के रख लेती है इधर जति आगे जा होई ये नहीं कि आ जाऊं कहाँ रह गई इतना देर हो गई दीदी कहाँ रही पनिया पी ली आ पानी पानी रोको रोको अभी पियास निकल अरे पी ली पनिया पी ली अरे बाप रे बाप अब वही जाए में तो हमारा मियाज थक जाता हो अभी उनकर दवाई लइखे हम सोची कि भोर ही से लागल बड़ी ना तो दवा गइल तो 2 बजल अब दवा जाए के चाहते तो कहते कि ना अभी और 1-2 घंटा लागी तो हम सोची कि उनकर दवा जाए तो हाथे पते करवा दिए खइलू ह हाँ खा ले लहिया चलो ठीक बा हम जा तनी अब तनी आराम कर लेवे हाँ, फिर वो बेरा से जाई हाँ ठीक बा आवते जाते तो देखो तो एकदम गोड़ हाथ दुखाए लागता सिर्फ दी का गोड़वा अन्ना गोड़ का चिपबू आ राती में दबा दी ह हाँ रात में दबा देबे तनी पैरवा हाथ दुख गइल इतना काम करत रही लही नहीं कि आराम जाना कर तो ली वो आईनी होने से ला तो बाबूजी हाला करते का तो दुहरी अब अच्छा जाके देख ले हाँ उनकर लाठी सब गुरहिया न तो दे देव तनी रसिया बांधे खातिर वही खातिर चिल्लात हन उनको काल से बोझा बनाता नु तो जा तनी देख ले ठीक ना अच्छा ठीक बा पनिया पी ली ना पानी बाद में पियम हो जब उनकर नाला चलत रहे न त बड़ा उनकर नाला पके पानी मीठ लागेला त ओइ जे पी लेनी है ठीक है बता ठीक बा ठीक। आव तनी देख ले ना त बूढ़ा चिल्लाते रह जाई है ठीक बा